समितिं ज्वजलपा। हनेबहःम्ह लक्ष्मीदास साहुजी, दुर्गालाल दाइ, देवु दाइ, रञ्जना दाइ, नरसिंह शाक्य व छिकपिं सकसितं। दकलय् न्हापां थौं थालः चासःया झ्वलय् नासः पुजा, नासः पुजाया समयपछि न्यंगु। आः थ्व न्हापा ला तःक्वः तःक्वःया अनुभव जू होला। झी मंकाः खलःया नं थ्व बाजं खलः सःतेबलय् आः झीसं छुं दक्षिणा बीगु मखु होला। व हे थः नेवाः संस्कृति प्रति तसकं हे श्रद्धा दुपिं, विशेष यानाः अप्वःया अप्वः ज्यापु बाजं खलः वइ, मेमेपिं नं वइ। अले वय्कःपिन्त छुं बी मखु, अले जिं नासः पुजा धकाः याः। अले द्यः पुजा याः, सिन्हः तियु, अले सीगलय् चाहिँ दुने बाहालय् जाय्क बाजं खलःया नायः छम्ह, न्वकू छम्ह यानाः समय्‌बजि नयेवना। अथे हे ख्यालः खिलः म्हितीबलय् नं जिं ख्यालः च्वइम्ह जुल, अले ख्यालः म्हितीपिनि गनं गनं चाहिँ थथे पुजापाजा याइ। अले चाहिँ समय्‌बजि नयेवं। अले थौं अथे जुइ धकाः वइगु। ख्यालः म्हितीगु सिलसिलाय् नासः पुजा जुल, आः नासः पुजाय् चाहिँ समय्‌बजि नयेवं जुइ धकाः। जिं ख्यालः च्वयेगु बारे ला लिपा लिपा नं कार्यक्रम जुइ, अन सन्दर्भ जुइ। जिं ख्यालः च्वयेगु 2016-17 सालपाखे जुइ का। धायेबलय् खुइदँ, झन्डै थ्यंमथ्यं खुइदँ दये धुंकल ला। व नं गुकथं धाःसा थ्व अमृत साइन्स कलेज, न्हापा पब्लिक साइन्स कलेज धाइ ला। अन ब्वनीपिं नेवाः पासापिनि चाहिँ व पब्लिक साइन्स कलेजया वार्षिक उत्सव जुइबलय् थ्व कार्यक्रम नेवाःतय् नं थ्व कार्यक्रम तयेगु धकाः क्वःछी, अले ख्यालः म्हितेगु धकाः क्वःछी, अले ख्यालः सुनां च्वइ धायेबलय् अबलय् ला प्रेम दाइ, प्रेम दाइ मला। अले प्रेम दाइथाय् जि दुर्गालाल दाइलिसे व नासः खलःया चाहिँ रिहर्सल बहनी बहनी स्व, स्व। अथे वनाच्वनाबलय् व क्याम्पसय् चाहिँ विद्यार्थीत प्रेम दाइथाय् वयाः चाहिँ आः न्हापा नं ग्वःग्वः वनागु जुइ मला। अले उखुन्हु चाहिँ प्रेम दाइ ख्यालः माल, म्हितेत्यल धकाः धाःगु का। अले जि अथे फ्यतुनाच्वना, प्रेम दाइ ला उका पद्म च्वइ का। आः जिं चाहिँ गुबलें ख्यालः नं च्वये मखु, छुं नं मखु। हानं जि नाइ धायेगु बानी मदु, आः प्रेम दाइ धइम्ह तसकं हनेबहःम्ह मदु, पद्म दाइ हाइस्कुलय् नं शिक्षक। आः अबलय् का, अले प्रेम दाइनं थ्व प्लग थें ब्यू का, न्हूम्ह जिताबहादुर श्रेष्ठ का। अले व ख्यालः अबलय् चाहिँ पिने हल धइगु मदु, सिंहदरबारया दुने नाटक दु का। अन क्यं जिं नं स्वः वना मला। अले जिमिथाय् बाहालय् चाहिँ लगंमि तताजु धइम्ह छम्ह दु का। जिमि छेँया लिक्क लिक्क छेँया का। अले वय्कलं गणित सात मार्चय् अन चाहिँ क्याम्पसय् ब्वंकीम्ह, अय् जुयाः पास जक जुइम्ह ला। अले वय्कः चाहिँ न्ह्याबलें अन बाहालय् चाहिँ झ्यालय् च्वनाः ततःसलं गफ यानाच्वनीम्ह पति ला। अले व ख्यालः स्वये धुंकाः अथे झ्यालय् च्वनाः भय् ख्यालः छगू क्यं भय् न्ह्याइपुसे धात्थें भय् थें च्वं, बजि बजि धाल धौ धौ धाल धात्थें भय् थें च्वं धकाः। ए, अथे स्वः दुगा, अथे न्ह्यू दुगा, अथे च्वन। आः दकलय् न्हापां ख्यालः च्वये अबलय् का, 17 साल धायेबलय्, झन्डै आः खुइदँ मज्याः धुंकल ला। अले जिगु जिगु बानी हानं, जिं साहित्य च्वल धकाः थन चर्चा जुल ला। जिं बराबर धायेगु, जि धात्थें साहित्यकार हे मखु, जि सिर्जना अथवा छु धाइ नि, छु याये याना, अथे साहित्यकार जुयाः मखु, कार्यकर्ता कथं, नेपाल भाषा आन्दोलनया कार्यकर्ता कथं च्वयेब्यु धाल कि च्वयेगु का। आः थौं तक नं बानी वया का। सुनानं च्वयेब्यु, ख्यालः च्वयेब्यु धाःसा ख्यालः च्वयेब्यु, नाटक च्वयेब्यु, मला छु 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 धाल। सः मसः हे मतलब हे मदु। च्वयेब्यु धाल कि च्वयेब्यु का, सः मसः हे। अले पत्रिका। अले उकिया चाहिँ पासापिसं मुनी का, नरेश शाक्य जुल, थन थ्व बज्राचार्य, नारद बज्राचार्य, अथे झी भूषण, अले वय्कःपिन्सं चाहिँ पद्म दाइ चाहिँ थ्वःगु सफू पिकाः यानादिल धाइगु ला उखुन्हु नं ख्यालः सफू छगू अथे मुना मुना पिकयादिल। अले चाहिँ थ्व एकांकी धाइ नि छधाःपाय्खँ। छधाःपाय्खँ नं पद्म दाइ ग्वःपु पिहां वइच्वंगु दु, मुंके छगू सफू जुइ धाल। अय्सा चाहिँ थ्व दबूबलय् पिकायेमाः धाल मखु ला। अले बी हलं ला खुपु जुइ मखु ला। निपु चाहिँ रेडियो रूपक व तयेगु जुल मखु ला। अले एकांकी धइगु ला खुपु जुइ मखु, खुपु तयाः छु सफू पिकायेगु धइगु खँ जुल। अले न्हू सफू नं च्वयादिल, नरेशं चाहिँ कमल नं न्हू सफू च्वयादिल धकाः हल्ला यानादिल। अले च्वयाः ला न्ह्यपु च्वंसां ला सफू मगात, कम से कम 10 पु तयेमाः धइगु। जिं चाहिँ 8न्हु, धात्थें 8न्हु दुने दुने प्यपु न्हापु च्वया। लाजा च्वना चाहिँ। लाजा च्वना बांलाक। हानं जिगु बानी, आः बांलाःगु बानी थःथःगु दइ। स्वंकी चाहिँ छगः आखः स्याये मखु का। अले स्याये माल कि मस्यासे चाहिँ मेगु हे शब्द, व हे आखःया मेगु हे शब्द दय्केगु। अले छगू नां तक हे, अले भूषणं व एडिट यानादिल ला। अले भूषणं धाःगु, छम्ह पासाया ला च्वय् छगू नां, क्वय् छगू नां। अले जितः ला स्याये नुगः स्याः मला। अले जिं फोन याका, अले जिगु निता नां, जिगु छता व नां, छता थ्व, छता थ्व। अप्वः चले जू थ्व हे नां खः धकाः वया लिपा वया नां। उकिं अय् बानी ला। उकिं ख्यालः नं अथे हे का, विशेष यानाः थ्व मुनासःया ख्यालः कासा जुल नि। अबलय् जिथाय् ख्यालः च्वइगु धकाः जि अबलय् पसः दु, प्रेस दु होला। प्रेसय् च्वना दकलय् ला काजीलाल धइगु दु का, विप्रवि पुस्तकालय, असनय् मरि पसः ला, सकसिनं स्यू। अले वय्कः ला चाहिँ ख्यालः म्हितेमाल, ख्यालः च्वइगु। छकः ला चाहिँ जि थन धर्ना च्वनेगु, छं ख्यालः मच्वःतले जि वने मखु धकाः धाःथें धर्ना च्वन, च्वन, च्वन। वय्कः ला हुँ, हुँ चाहिँ न्ह्यलं ग्वाः ग्वाः च्वंगु ला। आः काजीलालं ला च्वये मखुत कि चाहिँ काजीलालं छु याये ज्यू। धाःसा च्वच्वं चाहिँ 12 बजे, 1 बजे, 2 बजे तक च्वना। व छु क्वाउल बेल, बेल धाः। ख्यालः च्वयाबिल। अले म्हितल, थ्व निर्मल वाजपेयी मला, सुसु म्हितल मला। अले कम्पिटिसनय् वन, फर्स्ट, फुक्कय्सं फर्स्ट प्राइज काये वल। भृगु दाइनं स्यनादिल ला। भृगु दाइ दु मला। व क्वाउल बेल धाः ख्यालः स्यनादिल ला। फुक्क का, निर्देशक नं पहिला, लेखक नं पहिला, फुक्क फुक्क पहिला। अले ला, जितः च्वयेगु दच्छि चाहिँ निपु स्वपु प्यपु ख्यालः च्वये। अले म्हितीगु नं भूषण प्रसाद थः हे म्हिती का। अले केहेँलय् च्वंपिं राजा शाक्य थः हे म्हिती का। मेवा काजी, झी वय्कःपिं थः हे म्हिती का। उकिं ख्यालः जिं नेपाल भाषाया ख्यलय् चाहिँ दकलय् अप्वः ख्यालः च्वइम्ह जि जुइ का ला। स्वंगू सफू पिकाये धुंकल। हानं मेगु सफू पिकायेमाल धाःसा जिं हानं उकिं तसकं जुल ख्यालःया खँ, मेगु ला अन करे न्ह्याःगु दु। अले दुर्गालालया नं नकतिनि गुगु खँ धयादिल नि, जिं चाहिँ गबलय् क्वबियागु खँ। दुर्गालाल दाइनं आः नकतिनि छु खँ कनादिल झीत, छु खँ धयादिल, व खँ थ्व हे झ्वलय् गबलय् कनेगु ले? थथे चाहिँ यक्व मनू वनीबलय् कनेगु खः ला कि अथवा झी थःथः जक पासापिं वनीबलय् कनेगु? अथे उखुन्हु छम्ह पासां नं छेँय् वयाः धयादिल मखु ला, दुर्गालाल दाइनं धयादिल, नेपाल भाषा मंकाः खलः गुबलय् निसें च्वन, अबलय् निसें नेपाल भाषा आन्दोलन धइगु चाहिँ जिं स्वयेबलय् मखु ला, न्हापा स्वयाः बिस्कं कथं, न्हापा स्वयाः सतकय्, न्हापा स्वयाः व्यापक, अथे न्हूदँया आन्दोलन झन हे राष्ट्रव्यापी जुल मखु ला। उकिं अय्, अले छगू चाहिँ देय् दबू राष्ट्रिय संगठन नेवाःतय्। जिगु ला छु धाःसा नेपाल भाषा मंकाः खलः आः मखुत। आः ला चाहिँ नेवाः देय् दबू जुइमाः, राष्ट्रिय जुइमाः, नेवाः नेवाः छपु जुइमाः रे, येँ दुने छपु जुइ मखु। अले देय् न्यंक चाहिँ नेवाःत दबलय् छपु जुइ। नेवाः भाय् धाइ मखु, जिल्ला जिल्लाय् वनेगु मखु ला। नेवाः भाषां खँ ल्हाइ मखु, माइनस चाहिँ खँय् भाषां गुलि धायेगु, गुलि धायेगु। उकिं अय् समस्या दनिगुलिं चाहिँ हानं झी नेवाःत धइपिं थ्व स्वनिगलय् स्वयाः अप्वः पिने लाये धुंकल, पिने वने धुंकल। झीसं स्वयेबलय् नेवाःत धइपिं स्वनिगलय् जक दु। थ्व हे झीगु गढ खः। झी हे फुक्क सर्वेसर्वा धाइपिं नं दये फुगु मखु ला? उकिं चाहिँ अथे मफये धुंकल। जिं माःगु चाहिँ नेवाः देय् दबू हे खः। गुगु ताःतयाः झीसं स्वनागु खः, उकथं हे थुकियात देशव्यापी रूपं सक्रिय यायेमाः। देशव्यापी रूपं दुपिं नेवाःत थन स्वयाः नं इपिं चाहिँ तसकं हे उत्तेजित खः, तसकं हे शोषित खः मखु ला। उकिं वय्कःपिं फुक्कसित नेवाः जाति मखु ला, अथवा नेपाल राष्ट्र, नेपाली राष्ट्रियता फुक्क फुक्कगु भावना दयेमाःगु खः। उकिया निंतिं नं नेवाः देय् दबू तसकं सशक्त जुइमाः, सक्रिय जुइमाः। दकलय् दुःखया खँ जिं स्वयेबलय् मंकाः खः, दुःखया खँ मखु, दुःखया खँ धायेबलय् नेवाः देय् दबू राष्ट्रिय स्तरय् संगठन जुयाः नं नेवाःतय्त राष्ट्रिय रूपं थौं तक संगठित याये मफु, भाषिक चेतना दने मफु। उकिं व नं यायेमाः, थ्व नं यायेमाः। उकिं दबू थें दय्केगु खःसां नं आः गबलय् थ्व 30 गते तक झीगु कार्यक्रम दु। जिं स्वयेबलय् कार्यक्रम सिधय् साथं हे च्याम्ह झिम्ह पासापिं खला कमिटी दय्कातःगु दु। मंकाः दबू छेँ गुथि धकाः। आः जिपिं दुर्गालाल दाइ, मल्लजी, जि, मला, काजीलालजीया प्रतिनिधि, अथे मेमेपिं नं च्वनाः कमिटी ला दय्कातःगु दु। अले नरेश ताम्राकारं मिटिङ सःति कोरम गाइ मखु, मिटिङ सःति कोरम गाइ मखु। आः गुलिसिनं जितः पाः याइ का, पद्मं यानाः मदुनि। इमिसं सही याये फु, जिं सही याना तये धुन मला, लाल पूर्जा नं हये धुन। आः जिं सही याये फुसा सुथि थासय् सही याये तसकं जितः याये। अब कारण मखु, झी छपु मजुयाः थ्यनाच्वंगु खः। उकिं जिं स्वयेबलय् आः कमिटी जक सःतेगु मखु ला कि, दुर्गालाल दाइनं धयादी थें दबू छेँ गथे आः जि छम्ह व्यक्तियात माःगु खः ला, मवःगु खः ला, मस्यू जिं ला। थनया ला चाहिँ उलिमछि नेवाःत बाजं खलः धाःबलय् न्हाचः सुदीपं चाहिँ नेवाःत एकताया खँ ला उक्त धाःथें झीसं नं दबू छेँ छगू दय्केगु ला कि मखु धइगु चुनौती ला दु। उकिं चाहिँ कमिटी मिटिङ मखु ला कि, जिगु प्रस्ताव ला छु धाःसा दुर्गालाल दाइयात नं फुक्कसित नं, आः अथे कमिटी च्वनेगु मखु, छाय्धाःसा अनुभव जुइगु, कमिटी दय्कूसां नं मज्यू, प्यम्हेस्यां सही याःसां नं मज्यू, लाल पूर्जा वःसां नं मज्यू जुसें जुइ। अथवा 1 करोड दान दु धाःगु दु, व 10 करोड नं तयार जुइ ला मजुइ ला मला। उकिं व फुक्क यायेगु निंतिं मास मिटिङ यायेगु। गुलि गथे सुदीपं थन बाजं खलःया खँ झी छु राजवैद्य जक मखु। आः झी येँ दक्व चाहिँ बाजं खलः धकाः। आः गथे मंकाः खलःया न्हून्हूगु कार्यक्रम यायेबलय् ला 100 व गुलि 2000, 3000 बाजं तइ मला। आः इपिं फुक्क सु सु सःतेमाः, जाय्‌क मनूत तयाः दबू छेँ छाय् यानाः दय्केगु, थुकथं दय्केगु, जग्गा थन दु मला, ध्यबा थन दु, फुक्क फुक्क। आः जिके, जि हानं सुलुक मखु, जिगु कमजोरी छु धाःसा नायः दय्‌तिनि, जिं 1000 ध्यबा नं सी मखु, 1000 ध्यबा थी मखु। आः थौंकन्हय् नेपाल शान्ति प्रतिष्ठान धइगु छगू दु, अन चाहिँ जितः कोषाध्यक्ष यात। 1000 ध्यबा थी मखु, खालि चेकय् सही। छेँय् वयाः चेकय् सही याः वइ, गुलि लाख दइ, थ्व छु धाःसा ट्रान्सफर दइ। अले थ्व छु धाःसा इन्धन, थ्व छु धाःसा। अले मंकाः खलःया नं हिसाब, आः गुलि गुलि गन गन दु धइगु मस्यू। अले दकलय् न्हापां त्यःछिं न्ह्यागु खँ जुल मला, आः बय् बय् जुल, लखं लः धिबा उठाइ त थुमित धाल। आः तक लुमं त विप्लवी पुस्तकालयय् च्वनाः 2000 धिबा नं 2000, वाः जाकि फुक्क 2000, 12,500 धिबा उठाइ। आः च्यालां कुर्गै, न्यार्का कुर्गै, च्यालां कुर्गै, छिर्का कुर्गै, छिर्का कुर्गै, सेवले अप्वः दुथें च्वं मला। आः उकिं अय् धिबा नं आः गन गन लानाच्वंगु दु। व स्वयाः नं जिं स्वयेबलय् थ्व मास मिटिङ याये, नेवाःतय् मास मिटिङ यानाः दबू छेँ चाहिँ गन जग्गा थन दु, व जग्गा ज्यू ला कि मज्यू? आः व जग्गा मज्यूगु कारणं नं व छकः विस्तार जूगु का। मखु ला साहु महाजनतय्सं कमिटी दय्के धुंकूगु। र झी मदये धुंकल थ्व भक्तिदास जुल अथवा झी लोकदर्शनपिं जुल, वय्कःपिं जूबलय् वय्कःपिनिगु हे जिम्मा तयाः दबू छेँ गुथि धकाः दय्के धुंकूगु। अले व जग्गा थ्व झी लोकदर्शन वसुकी सुइत जग्गा स्वके छ्वल, स्वके छ्वःबलय् व जग्गा मदु। छाय्धाःसा बस पार्क यायेथाय् नं मदु, छु यायेथाय् नं मदु, व छु होटलया युनिट नं मदु। उकिं व थाय् मदु धाल। अले द्वारिकादास धइम्हस्यां जग्गा बी, जग्गा बी, ज्याथ्वय् जग्गा बी धकाः चाहिँ, आः छेँ सःता सःता हे जग्गा काये मखु ला धइ, खः धकाः वल। व जग्गा नं काये मखु। उकिं चाहिँ आः ताःहाकः इतिहास जुइ धुंकल। उकिं चाहिँ जिं दुर्गालाल दाइयात न्ह्याबलें थः गुरु कथं, नेता कथं, आः छु छु कथं का, वय्कःया ल्यूल्यू वनाः जिं थन च्वंम्ह धायेमाः मला। जिं तःथाय् धायेगु, साहित्य क्षेत्रय् धायेगु कि राजनीति क्षेत्रय् धायेगु कि गन गन धायेगु। वय्कःया ल्यूल्यू नाप नाप जुयाः थन च्वंम्ह धायेगु। उकिं चाहिँ नकतिनि वये खँ चाहिँ तसकं नुगलंनिसें दय्‌कल मखु ला। उकिं गुरुद्वाराय् हानं नं दिल्ली वनाः चाहिँ थ्व ज्याझ्वः सिलय् चात, गुबलय् सुथय् पाय्‌गु तिथि क्वःछिना, सलं सः मनूत छथाय् मुनाः थ्व दबू थें अवस्था थ्व खः। आः झीसं दय्‌केगु खःसा थथे यानाः दय्‌केगु धकाः थ्व सामूहिक निर्णय याये सक। जिं थुलि धया।